तो पीस बहुत जल्दी से पड़ी एटा ही तो भल मुख बाहरे बेस बा आज तो खेल सर पीस आज तो खेल सर तो भाईर प्रेम जमी मो ओठर आरंभ करी खटे शेष कर आज तो प्रेमटा भी मो ओठर आरंभ आज से ही प्रेमटा आज से ही प्रेमटा ये खटे शेष हो माने ओठर आरंभ खटे शेष तो खेल सरिला दिवस तो खेल सरिला अरे शीघ्र मुझे भाग हिबो बोल अरे हो बड़ भाई इटा तुम शीघ्र आस अरे हो इस बार मुझे सोची से किछि भी जानि परिबनी आ तुम शीघ्र आस मुझे हेले कोन कुछ उडी मार बुढ़े उगाल छुट्टी मार गुंडा लाग छुट्टी मार तो आते आ है कर बोलो डर मांगला वाह हेलो इस बार मुझे सोची से किछि भी जानि परिबनी अरे कामोडा सारी अरे हो किसी रे परिबा एक काम है से किसी रे साइड दिया कालो नितरे से ए कालो नितरे ता कालोटा बोलिबो वाखी थाउ थाउ अल्भई जीवा ए ठाई नहीं पुछको असो सुनो भलो गीत कमी ता बड़ बड़ धरिबो ओ तो आखी दिना उठी दउची जाल भई लागी ना दिनो ने जाल ए दिनो रे आपको लगाई बदला जाकर सीधे करो हां दिनो ने केना भारे बोल को ना बड़े भाई की चिपरे भाई देनी आज तो भाई बोली मोर्चा जन्म का बाबा ना को भारी भारी गरीब भाई दे दिली तो कथारी पड़ी भूल करे भूल
ମୁଁ ଅସ ବିଶ୍ୱାସଘାତକତା କଲୁ ଛଳନା କଲୁ ଚଳନା ଭଲ ଭଲ ଧକ୍କା ଦେଲୁ ଧକ୍କା ତୋର ମାନେ ଏତେ ବଡ଼ ଛଳନା ତ ମନ ଭିତରେ ଥିଲା ତ ମାୟା ଜାଲରେ ବସି ମୁଁ କିଛି ଜାଣିପାରିଲିନି ତୁ ଗୋଟିଏ ମାୟାବୀ ବୋଲି ମୁଁ ଆଜି ଜାଣିପାରିଛି ଆରେ ହଁ ଆଜି ମୁଁ ଠିକ ବୁଝିପାରୁଛି ଆରେ ତୁ ଗୋଟେ ମାୟାବିନି ଆଜି ମୁଁ ଠିକ ଜାଣିପାରୁଛି ଆରେ ତୁ ନାରୀ ଗୋଟେ ଅନେକ ଖେଳି ତୁ ଗୋଟେ ଆକାଶୀ ତୁ ଗୋଟେ ବେଶ୍ୟା ତୁ ଗୋଟେ ବେଶ୍ୟା ହିରା ତୁ ଗୋଟେ କଳାକିଆ ତୁ ଗୋଟେ ମାୟାବୀ ତୁ ଗୋଟେ ମାୟାବିନି ତୁ କାଳ ନାରୀ ତୁ ଗୋଟେ କାଳ ନାଗୁରୀ ଏଇ ଆରେ ଆରେ ଏ ମାୟାବିନି ନାରୀ ଆରେ କହ କାହିଁକି ମୋ ସହିତ ଏମିତି ଖେଳ ଆରେ ଖେଳିଲୁ କହ ଆରେ କହ କାହିଁକି ମୋତେ ବରବାଦ କରିଦେଲୁ ଏମିତି ଖେଳ ଖେଳିଲୁ କାହିଁକି ବସେଟା ଏମିତି ଖେଳ ଖେଳିଲୁ ଆରେ କହ ହେଇଗଲା ସବୁ ସର୍ବନାଶ ମୋର ଆରମ୍ଭ ନାହିଁ କି ନାହିଁ ବିନାଶ ମୋ ଖୁସି ଥିଲେ ବିନ୍ଦାସ ଆଉ ବିଗିଡ଼ି ଗଲେ ଓରା ଖାଲ୍ଲା ମୋ ଚୋଖେ ଅନ୍ଧ କରିଦେଇଛି ବେ ଓ ଆଖି ଦିଲା ଓ ନେଇଯାଇଛି କିଏ ତୁ ଆରେ କିଏ ମୋ ଆଖି ଶୋଇଥିବା ସମୟରେ ମୋ ଆଖି ତାକୁ ଅନ୍ଧ କରିଦେଲି ଆରେ କହ ଶୋଇଥିବା ସମୟରେ ଆରେ ମୋତେ ଆଖି ଗୋଟେ ଅନ୍ଧ କରିଦେଲା ଆରେ କହ ଆରେ କିଏ ତୁ ଆରେ କହ ମୋ କିଏ ତୁ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛୁ હવે તો આખી દિલે સિના દેખી પાટાતો મો કિએ અરે સ્કૂલ મો બળવંત નાય મો અછલે ઓડી સ્પર્ધોળી